किस पूज चढ़ावो
रघु पाए रुत आई सरस बसंत पावे रुत आई सरस बसंत पावे रंग रात रवे से तेरे जाए किस पूज चढ़ा पाए रुत आई सरस बसंत पावे रुत आई सरस बसंत पावे तेरा दर्शन दासा कहो राई तेरा दर्शन दासा कहो राई जग जीवन जुगत ना मिले काए जग जीवन जुगत ना मिले काए तेरा सरस बसंत पावे रुत आई सरस बसंत पावे तेरी मूरत एका बहुत रूप तेरी मूरत एका किस पूज चढ़ा देवो तू किस पूज चढ़ा देवो तू तेरा अंत न पाया कहाँ पाए तेरा अंत न पाया कहाँ पाए तेरा दासन दास कहो राय तेरा दासन दास कहो राय रुत आई सर संत पावे रुत आई सरस बसंत पावे रंग रात रवे से तेरे जाए किस पूज चढ़ावो लगो पाए रुत आई सरस बसंत पावे रुत आई सरस बसंत पावे तेरे सठ संबत सब तीर्था तेरे सठ संबत सब तीर्था तेरा सच नाम परमेश्वरा तेरा सच नाम परमेश्वरा तेरी गत अवगत नहीं जानिए तेरी गत अवगत नहीं जानिए अनजानत नाम वखानिए अनजानत नाम
बखानी है रुत आई सरस बसंत माहे रुत आई सरस बसंत माहे रंग रात रवे से तेरे जाए किस पूज चढ़ाओ लगो पाए रुत आई ने सरस बसंत माहे रुत आई ने सरस बसंत माहे नानक बेचारा क्या कहे नानक नानक बेचारा क्या कहे नानक बेचारा नानक बेचारा क्या कहे क्या कहे नानक बेचारा नानक बेचारा नानक बेचारा नानक बेचारा नानक बेचारा क्या कहे नानक बेचारा क्या कहे नानक बेचारा क्या कहे सब लोग सलाहे एक से सब लोग सलाहे एक से सिर नानक लोका पाहे सिर नानक लोका पाहे बनगार जाओ जेते तेरे नाम है बनगार जाओ जेते तेरे नाव बलगार जाओ जेते तेरे नाव है रुत आईने सरस बसंत माहे रुत आईने सरस बसंत माहे रंग रात रवे से तेरे किस पूज चढ़ाओ लगो पाए रुत आईने सरस बसंत माहे रुत आईने सरस रुत आईने सरस रुत आईने सरस बसंत माहे बसंत हर हर नाम जपंतिया कछ ना कहे जमकाल नानक मन तन सुखी हुए अंत मेरे गोपाल हर का नाम ते आए गए मोर पाए कर्म खंदे पाए मंत्र प्रभाव लिया अब फल पाए मिलता तो सुख फिरे लती सब जाए नानक इस मेरे एक नाम फिर नानक सिमरे एक नाम फिर बोलता बसंत की वार महल पनवाए ओंकार सतगुर प्रसाद हर का नाम त्याय के हो रहा पाई कर्म लखनते पाइए इर सुहाई वाण त्रिण त्रिपण मौलिया अमृत फल पाए
मिल साधु सुख पुजै लथी सब साई नानक सिमरे एक नाम काम क्रोध अर लोभ मोह बिन चाया में नानक प्रभ शरणागति कर प्रसाद देव पंज बद महाबली कर सतटुआ अपनी जन पाए विद जुड़ुआ रोग शोक समट गए नमनुआ दिन मेरे नाम ते आईदा फिर पाए न होआ जिस ते उपजा नानक सोई फिर होआ जिस ते उपजा नानक सोई फिर पंजे बते मामली कर सचा टोआ अपने चरंज पायन विच दयो खुड़ुआ रोग सोग सब मिट गए नितनवाना रोआ दिन रे नाम त्याय दा फिर पाए ना मोआ जिस ते उपजा नानका जिस ते उपजा नानका सोई फिर हो मोहिना बिसारो मैं जन तेरा मोहिना बिसारो मैं जन तेरा मोहिना बिसारो मैं जन तेरा राम हुसैया राम गुसैया जी के जीवना राम गुसैया राम गुसैया जी के जीवना मोहिना बिसारो मैं जान तेरा मोहिना बिसारो राम गुसैया राम गुसैया जी के जीवना राम गुसैया राम गुसैया जी के जीवना मोहिना पिसा मैं जान तेरा मोहिना मैं जानती मेरी संगत पोच सोच दिन मेरी संगत पोच सोच दिन राती मेरा कर्म पुटेता जन्म तुपाती मेरा कर्म पुटेता जन्म तुपाती राम गुसैया राम गुसैया जी के जीवना राम गुसैया राम गुसैया
गुसैया जी के जीवना मोहना बिसारो मैं जान तेरा मोहना बिसारो मैं जान मेरी घरों पत जान करो सुफाई मेरी घरों पत जान करो सुफाई चरण न छाड़ो शरीर का चरण न छाड़ो शरीर काल जाई राम गुसैया राम गुसैया जी के जीवना राम गुसैया राम गुसैया जी के जीवना मोहना बिसा जान तेरा मोहना बिसारो मैं जान तेरा कहो रविदास परों तेरी सा कहो रविदास परो तेरी सांबा बेग मिलो जन करना बिलाबा बेग मिलो जन करना बिलाबा राम गुसैया राम गुसैया जी के जीवना राम गुसैया राम गुसैया जी के जीवना मोहना बिसारो मैं जान तेरा मोहना बिसारो मोहना बिसारो मैं जान तेरा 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 मोहना बिसारो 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 राम गुसैया राम गुसैया जी के जीवना राम गुसैया राम गुसैया जी के जीवना
मैं जानते शब्द लागू सवारिया इस नौहर शब्द लागू सवारिया शब्द लागू Thank you.
कहे नानक लिवे बाजो क्या करे विचारिया। कहे नानक लिवे बाजो क्या करे गगनानक गगनानक लिवे बाजो गगनानक लिवे बाजो क्या करे विचार। गगनानक लिवे बाजो क्या करे विचारिया क्या करे विचारिया क्या करे कगे नानक लिवे बाजो क्या करे विचारिया। कगे नानक लिवे बाजो क्या करे विचारिया क्या करे विचारिया। कगे नानक लिवे बाजो क्या करे क्या करे विचार बनवारिया। कृपा कर बनवारिया बनवारिया बनवारिया। कृपा कर बनवारिया उद्बाद साम्राज कोए नाही। पाच सम्राट कोए नाही। उद पाच सम्राट कोए नाही। पाच सम्राट कोए नाही। कृपा कर बनवारिया कृपा कर बनवारिया बनवारिया। कृपा कर बनवारिया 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 बनवारिया। कृपा कर बनवारिया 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 कृपा कर बनवारिया कृपा कर बनवारिया कृपा कर बनवारिया वाहे। नाम है
ਸਚਰਤ ਸੱਚ ਕਿਥੋਂ ਕੇ ਕਹਿ ਲੈ ਕੇ ਮੈਂ ਸਮਾਵੇ ਜੀ ਜਨ ਸੁਖ ਸੁਖ ਕੇ ਕੌਣ ਕੀ ਮਾਵੇ ਕਹਿ ਤੈ ਸੋ ਨਿਤ ਸੇ ਬੋਲ ਸੁਆਵੇ ਅਗਮ ਗੁਰ ਸਾਹਿਬੋ ਸਲਮ ਲਵੇ ਸੱਚ ਪੂਰੇ ਗੁਰੂ ਉਪਦੇਸਿਆ ਨਾਨਕ ਸੁਣਾ ਵੇ ਸੱਚ ਪੂਰੇ ਗੁਰੂ ਉਪਦੇਸਿਆ ਨਾਨਕ ਸੁਣਾ ਆਵੇ ਕਿਥੋਂ ਕੇ ਕਹਿ ਰਹੇ ਕਹਿ ਮੈਂ ਸਮਾਵੇ ਜੀ ਜਾਨ ਸਭ ਖਸਮ ਕੇ ਕੌਣ ਕੀਮਤ ਪਾਵੇ ਕਹਿਣ ਧਿਆਨ ਸੁਣ ਨਿੱਛੇ ਭਗਤ ਸੁਹਾਵੇ ਅਗਮ ਗੁਤ ਸਾਹਿਬੋ ਦੂਸਰ ਲਵੇ ਨਾ ਲਾਵੇ ਸੱਚ ਪੂਰੇ ਗੁਰੂ ਉਪਦੇਸਿਆ ਸੱਚ ਪੂਰੇ ਗੁਰੂ ਉਪਦੇਸਿਆ ਨਾਨਕ ਸੁਣਾਵੇ ਇੰਨੀ ਹਾਜ਼ਰੀ ਸੇਵਾ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨੀ ਜੀ ਗੁਰਬਾਣੀ ਕੀਰਤਨ ਰਾਹੀਂ ਅੱਜ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰਦਿਆਂ ਹੋਈਆਂ ਅਨੇਕ ਪ੍ਰਕਾਰ ਦੀਆਂ ਭੁੱਲਾਂ ਦੀ ਸਤਿਗੁਰ ਜੀ ਖਿਮਾ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਨ ਅੱਗੇ ਲਈ ਸਮਤ ਬਖਸ਼ਣ ਸ਼ੁੱਧ ਅਤੇ ਸਪਸ਼ਟ ਗੁਰਬਾਣੀ ਪੜ੍ਹਨ ਲਈ ਆਪ ਸੰਗਤਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰਨ ਲਈ ਬਲਬੁੱਧ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਨ ਕੋਟਾਨ ਕੋਟ ਧੰਨਵਾਦ ਸਤਿਗੁਰ ਜੀ ਦਾ ਆਪ ਸਾਰੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਪਿਆਰ ਸਤਿਕਾਰ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਅੱਜ ਦਾ ਇਹ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਗੁਰਮਤਿ ਸਮਾਗਮ ਜੋ ਕਿ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਪਿਤਾ ਦੇ ਪਿਆਰੇ ਪਰਿਵਾਰ ਗੁਰਸਿੱਖ ਪਰਿਵਾਰ ਸਰਦਾਰ ਵਨੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਬੀਬਾ ਸ਼ਿਲਪਾ ਜੀ ਜਿੱਥੇ ਸਤਿਗੁਰ ਨੇ ਬੜੀ ਵੱਡੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ ਧੰਨ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਨੇ ਆਪਣਾ ਮੇਰ ਪਰਿਆਹਤ ਬਖਸ਼ਿਆ ਪਰਿਆਹਤ ਇਹਨਾਂ ਤੇ ਰੱਖਿਆ ਹੈ ਸਿੱਖੀ ਸਰੂਪ ਦੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ ਅੱਜ ਗੁਰੂ ਦੇ ਉਸ ਬਾਣੀ ਵਿੱਚ ਸੱਜ ਕੇ ਇਹ ਗੁਰੂ ਦੇ ਸ਼ੁਕਰਾਨੇ ਵਿੱਚ ਸਾਰਾ ਪਰਿਵਾਰ ਜੁੜ ਬੈਠਾ ਹੈ ਹਰ ਸਾਲ ਬੜਾ ਹੀ ਸੁੰਦਰ ਉਪਰਾਲਾ ਕਰਦੇ ਹਨ ਇਹ ਗੁਰੂ ਦੇ ਸ਼ੁਕਰਾਨੇ ਵਿੱਚ ਜੁੜਨ ਦਾ ਜਿੱਥੇ ਗੁਰੂ ਸਾਰੇ ਕੀਰਤਨੀਆਂ ਨੂੰ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬਾਨ ਨੂੰ ਬੜੇ ਪਿਆਰੇ ਪਿਆਰੇ ਕਥਾਵਾਚਕ ਸਾਡੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾ ਕੇ ਇੱਥੇ ਆਪ ਜੀ ਦੇ ਸਨਮੁੱਖ ਕਰਕੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅਨਮੋਲ ਵਿਚਾਰ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਸਰਣ ਕਰਾਉਂਦੇ ਹਨ ਸੋ ਮੈਂ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਪਿਤਾ ਦੇ ਚਰਨਾਂ 'ਚ ਅਰਦਾਸ ਕਰਦਾ ਹਾਂ ਕਿ ਪਰਿਵਾਰ ਵੱਲੋਂ ਅੱਜ ਆਪਣੀ ਬੱਚੀ ਬੀਬਾ ਅਮਰੀਨ ਕੌਰ ਰਿਸ਼ਿਕਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਜਨਮਦਿਨ ਵੀ ਮਨਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਨ ਕਿਰਪਾ ਕਰਨ ਪੋਤਾ ਮਾਤਾ ਕੀ ਆਸੀਸ ਨਿਮਕ ਨਾ ਵਿਸਰੋ ਤੁਮਕੋ ਹਰ ਹਰ ਸਦਾ ਭਜੋ ਜਗਦੀਸ਼ ਸਤਿਗੁਰ ਤੁਮਕੋ ਹੋਏ ਦਿਆਲਾ ਸੰਤ ਸੰਗ ਤੇਰੀ ਪ੍ਰੀਤ ਕਾਪੜ ਪਤ ਪਰਮੇਸ਼ਰ ਰਾਖੀ ਭੋਜਨ ਕੀਰਤਨ ਨੀਤ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪੀਵੋ ਸਦਾ ਚਿਰ ਜੀਵੋ ਹਰ ਸਿਮਰਤ ਅਨੰਦ ਅਨੰਤਾ ਰੰਗ ਤਮਾਸ਼ਾ ਪੂਰਨ ਆਸਾ ਕਬਹਿ ਨਾ ਵਿਆਪੈ ਚਿੰਤਾ ਉਹ ਅਸੀਸ ਰੂਪੀ ਬਚਨ ਜਿਹੜੇ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਨੇ ਬਾਲ ਹਰਗੋਬਿੰਦ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਨੂੰ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੇ ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਗੁਰੂ ਚਰਨਾਂ 'ਚ ਅਰਦਾਸ ਕਰਨੀ ਹੈ ਕਿ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਨੀ ਕਿਰਪਾ ਕਰੀ ਇਸ ਬੱਚੀ ਦੇ ਸਿਰ ਤੇ ਆਪਣਾ ਮੇਰ ਭਰਿਆ ਹੱਥ ਰੱਖਣਾ ਗੁਰਸਿੱਖੀ ਜੀਵਨ ਨਾਮ ਦੀ ਦਾਤ ਆਪਣੇ ਚਰਨਾਂ ਦਾ ਪਿਆਰ ਘੋਟ ਆਸਰਾ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਨਾ ਮਾਤਾ ਪਿਤਾ ਦੇਸ਼ ਕੌਮ ਪਾਤ ਦੀ ਆਗਿਆ ਕਰ ਸੇਵਾਦਾਰ ਇਹ ਬੱਚੀ ਹੋਵੇ ਚੰਗੇ ਗੁਣਾਂ ਦੀ ਧਾਰਨੀ ਹੋਵੇ ਗੁਰੂ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰੇ ਕਿਰਪਾ ਕਰੇ ਅਤੇ ਇਸ ਪਰਿਵਾਰ ਤੇ ਸਤਿਗੁਰ ਜੀ ਹਮੇਸ਼ਾ ਹੀ ਆਪਣਾ ਬਖਸ਼ਿਆ ਭਰਿਆ ਹੱਥ ਰੱਖਣ ਅਤੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਗੁਰੂ ਦੇ ਸ਼ੁਕਰਾਨਵੇਂ ਜੁੜਨ ਦਾ ਇਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਬਲ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਨ ਜੀ ਆਪ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਸੇਵਕ ਪਰਿਵਾਰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਉਦਮ ਉਪਰਾਲਾ ਕੀਤਾ ਹੈ ਹਰ ਸਾਲ ਕਰਦੇ ਹਨ ਆਪ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਮੇਰੇ ਛੋਟੇ ਵੀਰ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਬਹੁਤ ਹੀ ਪਿਆਰੇ ਕੀਰਤਨੀਏ ਭਾਈ ਜਸਕਰਨ ਸਿੰਘ ਜੀ ਵੀਰ ਛੋਟਾ ਵੀਰ ਫਤਿਹ ਸਿੰਘ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇਸ ਪਰਿਵਾਰ ਦਾ ਹੁਕਮ ਦਾਸਾਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਇਆ ਆਪ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਸਹਿਯੋਗ ਦੇ ਨਾਲ ਇਸ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨ ਦਾ ਸੁਭਾਗ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਇਆ ਹੈ ਆਪ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਗਿਆਨੀ ਕਿਸ਼ਨ ਸਿੰਘ ਜੀ ਸਟੇਜ ਤੇ ਬੈਠੇ ਹਨ ਬੜੇ ਪੰਥ ਤੇ ਪਿਆਰੇ ਵਿਦਵਾਨ ਆਓ ਹੁਣ ਆਪ ਜੀ ਅਗਲਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਬੜੇ ਪਿਆਰ ਦੇ ਨਾਲ ਸਰਵਣ ਕਰੋ ਅਸੀਸ ਦੇ ਗੁਰੂ ਦੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਗੁਰ ਫਤਿਹ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨੀ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਬੋਲੇ ਸੋ ਨਿਹਾਲ ਇਹ ਜੰਕਾਰਾ